नमस्कार मित्रों, मैं गीतकार संजय सांवरिया आप सभी का अपने यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत करता हूं। दोस्तों, आज मैं आप लोगों के बीच में एक बहुत ही बढ़िया छत्तीसगढ़ी में जस गीत लिख के बताहूँ और वो गाना ला आप मन के बीच में गा के भी बताहूँ। बहुत ही बढ़िया छत्तीसगढ़ी जस गीत लिखे हवं। ये हवय एक भक्त मन अपन माँ, मतलब माता शेरावाली ला ये नवरात्र के पर्व में होथे, त ओला अपन गांव में कैसे बलाथे, यही मैटर से आप मन के बीच में मैं हा ये गाना ला बनाए हवं। तो चला, आप मन के मैं ज़्यादा टाइम वेस्ट नहीं करत हवं, गाना ला एक बार आप मन के बीच में लिख के बतात हवं। कुंवार महीना में नेवता भेजिहंव, जस गीत लिख देत हवं यहाँ पर, जस गीत। कुंवार महीना म नेवता भेजिहंव, भेजिहंव, झन भुलाबे दाई ओ। देखा, भक्त कहत हवय कि कुंवार महीना म नेवता भेजिहंव, झन भुलाबे दाई ओ। ओकर बाद हे, आगे हे, मोर गांव म आबे दाई ओ। देखा संगी हो, ये रहिस गाना आप मन के बीच में। आप मन सब कोई जानत हवा कि कुंवार महीना म नेवता भेजे जाथे, कि दुर्गा माता ला कुंवार महीना म बैठारथन। नवरात्रि के जो हमर जो नवरात्रि होथे, दुर्गा माँ बलाथे, हर 6 महीना में एक बार आथे, चैत म आथे, कुंवार म आथे। त काहे कि चैत म धूमधाम से होथे, जवा ज़्यादा बोआ जाथे, लेकिन कुंवार म हर जगह, हर गली, हर मोहल्ला म माँ दुर्गा के मूर्ति के पूजा करे जाथे। त इसी मैटर ला लेके मैं आप मन के बीच में गाना बनाए हवं। कुंवार महीना म नेवता भेजिहंव, झन भुलाबे दाई वो, मोर गांव म आबे दाई वो, मोर गांव म आबे दाई वो। ये गाना ला आप मन के बीच में गा के बताहां। एकर पहले गाना के एक ठा अंतरा लिखे हवं, उहू ला आप मन के बीच में लिख के बता देथंव, या फिर आप मन किहा कि गाना गा के बतावा किहा, तो पहले गा के बता देथंव, ओकर बाद अंतरा ला आप मन के बीच में अंतरा ला फिर गा के बताहां। कुंवार महीना म नेवता भेजिहंव, कुंवार महीना म नेवता भेजिहंव, झन भुलाबे दाई वो, मोरे गांव म आबे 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 दाई वो। कुंवार महीना म नेवता भेजिहंव, कुंवार महीना म नेवता भेजिहंव, झन भुलाबे दाई वो, मोरे गांव म आबे दाई वो, मोरे गांव म आबे दाई वो। देखा, अगर हमन चाहते हैं तो ये गाना ला मैं आप मन के बीच में दू प्रकार से बना सकत हूँ। मुखड़ा बन गे, लेकिन एमा छत्तीसगढ़ के जतका बड़े-बड़े देवी के प्रसिद्ध मंदिर हे, ये देवी मन के नाम ला लेके भी लिख सकत हवं कि चंदरपुर के चंदर सेनी, रतनपुर महामाई वो, रतनपुर महामाई। आए ला तैं झन भुलाबे, संबलपुर समलाई वो, संबलपुर समलाई। ऐसे भी लिख सकत हवं, लेकिन मैं गाना ला अलग मैटर में बना दे हवं, अलग मात्रा में लिख दे, जैसे कि माटी के मूर्ति तोर बैठारेन दाई वो। यहाँ पर लिख दे, मैं अंतरा बना देता हूँ, मुखड़ा रहिसे, अभी हो गया अंतरा है। माटी के मूर्ति तोर बैठारेन दाई वो। सबो संगी साथी मिल समिति, समिति बनाएन दाई वो। माटी के मूर्ति तोर बैठारेन दाई वो। देखा, पहली आप मन ला कहें कि संबलपुर, समलई सब देवी मंदिर बलावत, लेकिन मैं कहना का चाहत हँव कि माटी के मूर्ति हमन बैठारे हवन, ये मूर्ति म तैं आके समाबे दाई वो, ये मैटर म मोर गाँव म आबे दाई वो कहत हँव। एकर नाम से कहत हँव, माटी के मूर्ति तोर बैठारेन दाई वो, सबो संगी साथी मिल समिति बनाएन दाई वो, तब तोर म जाके मूर्ति ल हमन बैठारे हवन। त सुग्घर तोर पंडाल सजाएन दाई, सातों बहिनिया ल लाबे दाई वो। आगे हे, सुग्घर तोर पंडाल सजाएन, सातों बहिनिया ला, सातों बहिनी ला, सातों बहिनी ला लाबे दाई वो, मतलब अकेला झन आबे, सातों बहिनी लाबे। काबर कि तो हमन सातों बहिनी ल मनाथन, साथ म तैं लाबे, आबे मूर्ति म समाबे, तोर बघवा ल लाबे, सब ल लाबे। ये आगे हमन के अंतरा म रही, मोर गाँव म, मोर गाँव म आबे दाई। ये हमन के गाना के फर्स्ट अंतरा कंप्लीट हो गे। देखा एला गाबो कैसे। माटी के मूर्ति तोरे बैठारेन, तोरे बैठारेन, तोरे बैठारेन, सबो संगी साथी मिल समिति बनाएन, समिति बनाएन, समिति बनाएन। ला दो बार गा देबो। माटी के मूर्ति तोरे बैठारेन, तोरे बैठारेन, तोरे बैठारेन, सबो संगी साथी मिल समिति बनाएन, समिति बनाएन, समिति बनाएन। सुघर तोर पंडाल सजाएन, सातो बहिनी ला लाबे दाई वो। मोरे गाँव म आबे दाई वो, मोरे गाँव म आबे दाई वो, मोरे गाँव म आबे दाई वो, मोरे गाँव म आबे दाई वो। त संगवारी हो, ये गाना आप मन ला कैसन लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहा। अउ अगर मोर से अगर आप मन गाना लिखवाना चाहत हवा, तो मोर नंबर ला मैं हा मोबाइल के स्क्रीन म दे देत हवा, आप मन मोर से गाना लिखवा सकत।